સૌથી પહેલા વાત હવામાન વિભાગની આગાહીની કરીએ તો આગામી 5 દિવસ સુધી ગુજરાતમાં કમોસમી વરસાદ પડશે। રાજ્યભરમાં ગાજવીજ સાથે કમોસમી વરસાદની આગાહી કરવામાં આવી છે। વેસ્ટર્ન ડિસ્ટર્બન્સ અને ઇન્ડ્યુસાઇઝર એક થતાં કમોસમી વરસાદ વરસશે। આજે બનાસકાંઠા, સાબરકાંઠા, મહેસાણા અને પાટણમાં આગાહી કરવામાં આવી છે। આવતીકાલે દાહોદ, પંચમહાલ અને ડાંગમાં વરસાદની આગાહી છે। સૌરાષ્ટ્ર અને કચ્છના કેટલાક ભાગોમાં પણ કમોસમી વરસાદ પડશે। ક્લાઇમેટ ચેન્જના કારણે વાતાવરણમાં પલટો આવી રહ્યો છે। દરેક વેસ્ટર્ન ડિસ્ટર્બન્સની અસર ગુજરાતમાં જોવા મળી રહી છે। કમોસમી વરસાદના કારણે તાપમાનમાં ઘટાડો થઈ રહ્યો છે। દરિયાઈ વિસ્તારોમાં મે મહિનામાં તાપમાન સામાન્ય કરતાં ઓછું રહેશે। गुजरात रीजन में जैसे आज के लिए अगले 24 आवर्स के लिए बनासकांठा, साबरकांठा, पाटन, इवन सौराष्ट्र में गिर सोमनाथ, अमरेली, भावनगर, जूनागढ़, पोरबंदर, इवन द्वारका हो सकता है। कच्छ में भी होने का संभावना है। इसका अलावा साउथ गुजरात में वलसाड, नवसारी, डांग, दमन, दादरा नगर हवेली में हो सकता है। पूरे अगले 5 दिन में एक्टिविटी रहेगा। कहीं कहीं डिस्ट्रिक्ट में, आइसोलेटेड प्लेसेस में मोस्टली जो एक्टिविटी रहेगा लोकल कन्वेक्टिव एक्टिविटी रहेगा और इसके कारण से टेम्परेचर में ज़्यादा चेंजेस नहीं होगा, लेकिन अगले 3 दिन में टेम्परेचर 2 से 3 डिग्री बढ़ सकता है। उसका बाद मोस्टली नो लार्ज चेंज में रहेगा, लेकिन वो डिक्रीजिंग ट्रेंड में 1 डिग्री घट सकता है। अहमदाबाद, गांधीनगर में काफ़ी मॉइस्चर है और टेम्परेचर भी राइज हो रहा है। बारिश होने का ज़्यादा संभावना नहीं है, लेकिन रूल्ड आउट नहीं है। लोकल कन्वेक्टिव एक्टिविटी कहीं पे भी हो सकता है।